यार गुज़री खे याद न कयो, हाणे छा करणो आहे उन ते सोचो। बालाज खान जो मौत सभिनी जी रिहाई आहे बस। बालाज खान जा सारा गांइ शेर दिल वारनि माण्हू बि मारिया हुया, हाणे त हू वधीक छितो आहे। रुगो तुंहिंजी इज़त जो मामलो नाहे बालाज खान, मनठार वयल खान आहे मुंहिंजो बि ओतिरो ई वेरी आहे जेतिरो तुंहिंजो आहे। मूंखे कंहिंजी बि ज़रूरत कान्हे का, मां पंहिंजो दुश्मन पाण मारींदुसि। अस्सलाम वालेकुम दोस्तों, पापनगर जी न्यू आहे ज़बरदस्त अपडेट खणी हाज़िर थी चुका आहियूं दोस्तों। इन खां पहिरीं असांजे चैनल ते न्यू आहे तो सब्सक्राइब करे हाल ते क्लिक कयो दोस्तों। हलूं था पंहिंजी अपडेट की तरफ, तव्हांखे इंतज़ारु कोन था करायूं। जी दोस्तों, तव्हांखे ॿुधाईंदो वञा त नेक्स्ट एपिसोड में तव्हांखे ॾिसण लाइ मिलंदो त बालाज खान खे जेको शाहनवाज़ खान ऐं वरियल खान अची चवनि था त तुंहिंजी इज़त जेतिरी आहे राणी तेतिरी असांजी इज़त बि आहे, ऐं असां गॾिजी करे जेको आहे ॻोल्हियूं त इहो बहितरु थींदो। ऐं तव्हांखे जेको आहे ॾिसण लाइ मिलंदो त बालाज खान उन्हनि ते ॾमिरिजी पवंदो। ऐं दोस्तों बालाज खान उन्हनि खे इहो चवंदो त मुंहिंजी इज़त मुंहिंजी इज़त आहे, तव्हांजी को बि हिन में दख़ल अंदाज़ी ज़रूरत न आहे, ऐं मां पंहिंजी इज़त खे पाण ॻोल्हणु चाहियां थो, तव्हांजी ऐं कंहिंजी बि मदद जी ज़रूरत न आहे। छो त बालाज खान हिकु बब्बर शींहुं आहे ऐं बालाज खान पंहिंजी पापनगरी पाण क़ाइमु रखणु थो चाहे। ऐं बालाज खान ते जे अगरि का ॾुखी महिल आई आहे त हू पाण हुनखे हल कंदो, बाक़ी तव्हां जहिड़नि गिदड़नि जी ज़रूरत न आहे, तव्हां हलिया वञो। ऐं दोस्तों मां तव्हांखे ॿुधाईंदो वञा त हू बि बालाज खान जी ॻाल्हि खे नज़रअंदाज़ कंदे चवंदा जेकॾहिं इहा ई ॻाल्हि आहे, तूं ईअं ई थो चाहीं त पोइ तुंहिंजा रस्ता अलॻि असांजा रस्ता अलॻि आहिनि, तूं वञी पंहिंजी धीउ खे पाण ॻोल्ह, असां त हलूं था। जी दोस्तों, उमेदु आहे त हीअ वीडियो तव्हांखे वणी हूंदी। वीडियो वणे त लाइक सब्सक्राइब शेयर ज़रूरु कंदा दोस्तों। वरी मिलंदासीं कंहिं न्यू वीडियो जी अपडेट सां गॾु। ख़ुदा हाफ़िज़ दोस्तों, दुआनि में यादि।